हमर छत्तीसगढ़ के खाद्य व्यंजन आप मन हा ये क्या क्या है, देख सकत हो। बताइए ना। तो दीदी, आप मन हमर बस्तर अंचल के जो खाद्य व्यंजन बनाए हो, तेकर बारे में थोड़ा सा बता दो। जानकारी दे। हाँ। ये क्या है? मोहा लड्डू। हाँ। और ये? ये टिकुर, टिकुर। ये टिकुर, टिकुर। हाँ, हाँ, हाँ। जंगल वाला कांदा ना? ये मड़िया लाटा है, हमर छत्तीसगढ़ का ना, बस्तर अंचल का। हाँ। ये चीला रोटी। पान रोटी। अच्छा, ये पान रोटी। ये चीला रोटी। और ये? मलाई, हिरवा भात, कोदो भात, और ये है केवड़ा चटनी, और ये? सल्फी। हमर छत्तीसगढ़ के बस्तर बियर बोले तो, हाँ। और ये अमली चटनी, जीरा गुंडा। जीरा गुंडा की चटनी। और ये में क्या है? तुलसी। तो आप मन ग्रुप में साथ में, मतलब साथ में मिलके बनाए हो और पहला प्रदर्शनी हरे कि और कहीं जाता हो? देवगांव ना? क्या जोरदार आरसा। अच्छा लगता है, बहुत सुंदर लगता है। हाँ। तो संगवारी, ये साइड और देखा तो बहुत सारे दीदी मन स्टॉल वगैरह लगाए हैं। हाँ, जो अपन मन के बस्तर के जो व्यंजन है, छत्तीसगढ़ के जो मुख्य व्यंजन। तो दीदी, आप मन बताओ, ये का का स्टॉल लगा है ना? मशरूम और ये भी, हाँ, और ये वाला कौन सा, जंगल कांदा? हाँ, नांगर कांदा। हाँ। अच्छा दीदी, आप मन कहाँ से हो? कुरियारा। और दीदी, एमे का का हे तेकर? एमे एक कोदो चावल हरे, एक कोदो हरे, अंजीर हरे, चिंगरी हरे, जाम हरे, हरे, अउ ये कांदा बड़ी हरे। कांदा बड़ी। अउ ये हरे, हाँ, हाँ। हाँ। तो आप मन कहाँ से? कुरियारा ना? सब ग्रुप कहाँ से? वहाँ से। और वहाँ देवगांव भी जा रहे हो ना शायद? हाँ, देवगांव। तो संगवारी, ये साइड और देखत हव, पान रोटी, चीला रोटी, टिकुर, और ये साइड बहुत सारा व्यंजन है, जैसे कि दीदी मन ह बनाए हैं। ये साइड सेमी, जैसे अम्मट, जो कि डेली अपन मन के दैनिक जो घर में बनत रथे, और पालक भाजी के साग, चपोड़ चटनी, सरसों, सेमी भाजी साग, बहुत सारा, बहुत सारा है गाइस, बहुत सारा। आंवरा के मुरब्बा, गुल गुल भजिया, ऐसे देख सकत हो, बाजार उजार में मिलत रथे भजिया वगैरह, और मुर्रा लाड़ू, जो कि बचपन याद दिला देथे। और ऐसे बहुत सारा गाइस, बहुत सारा आंवरा कैंडी, बहुत सारा है ये। और ऐसे टाइम देख सकत हो, मड़िया के लड्डू, वो बहुत सारा व्यंजन है यार। तो दीदी, आप मन भी कुरियारा के हरव ना? हाँ भैया। देवगांव में जा रहे हैं। हाँ। देवगांव में। अच्छा, दीदी ला तो जानता हूँ मैं, हमारे गांव के हरे। तो इस बार का का बनाए हो आप मन हा? हाँ। हाँ। तो यहाँ लिखा है सब पूरा ना? अच्छा, ये संगवारी हो देख सकत हो, मछरी पुरगा है, चाउर पिसान के फरा रोटी, कोदो चाउर के दूध भात, मेमरिन शरबत, और ये साइड देख सकत हो जीरा गुट्टा के शरबत और मड़िया पेज। तो संगवारी ये देख सकत हो, अतना सारा दीदी मन ह बनाए हैं, है ना? ये देख सकत हो आप मन। अच्छा दीदी, आप मन ह वहाँ देवगांव जा रहे हो तो कौन सा प्राइज मिल रहिस हे? मिल रहिस हे ना? तो संगवारी हो, इस बार, पिछले टाइम दीदी मन ह जाए रहिन देवगांव, वहाँ फर्स्ट प्राइज मिलिस हे और इस बार स्टॉल लगा है दीदी मन ह चोरिया में। और ये देख सकत हो आप मन ह, बहुत सारा व्यंजन बनाए हैं और ऐसे दीदी मन और हैं। ये साइड देख सकत हो। दीदी, आप मन कहाँ से हव? हाँ? आप मन कहाँ से हव? हमन सरोना से हरन। सरोना से? हाँ। अउ फर्स्ट टाइम प्रदर्शनी वाले में आए हव कि? हाँ, फर्स्ट टाइम आए हन। अच्छा, तो का का बनाए हव? ये दे हमन एला बनाए हन, जीरा शरबत। हरे, जो शरीर ला ठंडा प्रदान करथे। अच्छा। हाँ, गर्मी दिन में। हाँ। और जीरा शरबत और ये हरे हिरवा झोर। अच्छा, हिरवा के झोर, कुल्थी, हाँ, कुल्थी वाला। हाँ, कुल्थी वाला। हाँ। ये है ना, मतलब, ये है शरीर ला गर्मी प्रदान करथे। अभी ठंडा के दिन है ना, तो एला पीए में बहुत अच्छा है। अच्छा। हाँ। और ये है मड़िया पेज। अच्छा, मड़िया पेज, हाँ। मतलब, एला गर्मी, ये भी ठंडा वाला चीज हरे। हाँ, हाँ। जो गर्मी दिन में ना, एला पीथन तो हमार शरीर ला बने ठंडा ठंडा लागथे। सही है, सही है। और ये साइड और सेवा जोहार। तो दीदी, आप मन एक ही टीम के हो? यहाँ से सेवा जोहार है, अरे। ये टिकुर के शरबत के बारे में। तो बताओ, वो टिकुर शरबत। टिकुर के शरबत है दादा। हाँ। गर्मी दिन में ठंडा कर, पी ले, ठंडा लागथे शरीर ला। हाँ, हाँ। हाँ, टिकुर के शरबत है। हाँ। पुदीना वाला शरबत है दादा। हाँ। और ये ठंडा ठंडा, गर्मी दिन में ठंडा ठंडा लागथे। अच्छा। महुआ, महुआ मंद। भैया, मैं इसके बारे में बेहतरीन जानकारी देती हूँ। जरूर, जरूर। धरती के कोदो चावल है। कोदो खीर। हाँ, कोदो खीर चावल है, हाँ। खीर बनाए हैं। हाँ, हाँ। दूध डाल के। हाँ। हाँ। खाने बने मीठ मीठ लागी, पेट लग रहा ठंडा लागी। हाँ। ये देख, हमारे बोरा बासी। बोरा बासी, हाँ। जो कि अभी भी अपन मन के जो, मतलब, घर में डेली यूज करथन अपन मन, मतलब, खाथन सुबह। हाँ, कारा खुला के। हाँ, कारा खुला के। और ऐसे कोचई साग। संगवारी हो देख सकत हव, एक से एक दीदी मन ह व्यंजन बनाए हे। और ये चाटी भाजी, चाटी भाजी तो मैं आजे खा के आया हूँ, जो कि बहुत अच्छा लगथे। कारा खुला। तो संगवारी हो, दीदी मन बहुत सारा व्यंजन मन के बनाए हे, देख सकत हव। और हमर से दीदी, तो दीदी आप मन ला बताही कि कौन कौन सा सब्जी है? हाँ, सेवा जोहार। हमारे गोंड़ समुदाय में, चूँकि हम जंगल में निवास करते थे और वहाँ पर ऐसे कुछ फल नहीं मिलता, तो हम अमली, जो अमली है, उसको अमली का अम्मट चावल के आटा के साथ ये अमली अम्मट, जो हमारा मुख्य भोजन में आता है, इमली का अम्मट। और ये क्या है, धन विहीन होता है, बिना पैसा के ये सब्जी हम तैयार कर सकते हैं, इसमें हमें मार्केट से खरीदने का आवश्यकता नहीं है। ये है जिर्रा भाजी सुक्सी, क्योंकि बरसात के दिन में हम सुक्सी, बरसात के दिन में अत्यधिक मछली उत्पादन करते हैं, तो सुक्सी को, मछली को सुखाकर सुक्सी के रूप में रखते हैं। और ये हम गोंड़ जनजाति जो है, साल भर इस सुक्सी का सब्जी खाते रहते हैं और इसमें हमें पैसा से खरीदने की आवश्यकता नहीं पड़ती। ये एक चाटी भाजी, एक विशेष तरह से चाटी भाजी जो ये खेत में मिलता है, इसको तोड़कर जो हमारे घर में सेमी लगता है, उसके साथ ये चाटी भाजी बनाया गया है। कोदो भात का चावल, कोदो भात। शुगर फ्री होता है। हाँ। ये शुगर कंट्रोल करता है और ये कोदो का पिछड़ा टोला में होने वाला चावल है। कम बारिश में कोदो होता है, कुट्टी होता है, जो आज लगातार विलुप्त हो जा रहा है, इसलिए इसकी संरक्षण संवर्धन की अति आवश्यक है। इसलिए हमने कोदो भात का स्टॉल लगाया है, जो स्वास्थ्य के लिए बहुत लाभदायक है। और ऐसे और भी बहुत सारा व्यंजन है, देख सकते हो आप मन, हाँ। बताओ सबको थोड़ा सा, इन लोग बताएंगे। तो दीदी, आप मन भी वहीं सरोना से हो ना? यहाँ से। तो संगवारी देख सकत हो, दीदी मन ह यहाँ सरोना से पूरा ग्रुप आए, पूरा भारी भरकम टीम और बहुत सारा व्यंजन बना है, ये देख सकत हो। और ये सेमी खुला, ये साइड बहुत सारा जिमी कांदा खुला, ये आप सब झन जानत हो संगवारी हो, ये देख सकत हो। ये तिल लड्डू और बड़ी, नक्की बड़ी बहुत सारा है। ये साइड आंवला चटनी, सुक्सी, गोभी भाजी, हिरवा और ये टिकुर, डांग कांदा और डिलीवरी के समय जब माँ खाती है ना बच्चे, मतलब अत्यधिक ताकत और पौष्टिक होता है, इसलिए उस समय इसको खिलाया जाता है, डांग कांदा। अच्छा, और बटरा घुघरी ये देख सकत हो, ये का बटरा घुघरी है ना? हाँ, बटरा घुघरी। बटरा घुघरी। जीरा भाजी, जीरा भाजी। तो फर्स्ट करना है। क्या टेस्ट करूँ मैं, क्या कर सकता हूँ? टिकुर टिकुर। तो संगवारी हो, टेस्ट करके देखथन अपन मन हा। वाह, बहुत स्वादिष्ट है। फर्स्ट कैसा है? कई मस्त, तबाही। Thank you. First प्रदर्शनी है ना? हाँ। तो नेक्स्ट? नेक्स्ट जीतने के बाद, नहीं तो। फुल कॉन्फिडेंस। हाँ। और दादी? हाँ, सेवा, सेवा बेटा। आप मन कहाँ से हो दादी? जामगांव, पारा। जामगांव। तो फर्स्ट टाइम प्रदर्शनी में आए हो कि और देवगांव वगैरह जा रहे हो? नहीं, जा रहे हैं सर, हमन अतका सुबह तक जा रहे नहीं था, पहली बार। अच्छा। आप मन के जो प्रदर्शनी है, वो का का लाए हो आप मन? हमन है? हाँ। हमारे में अंडा है, भैंकटी है, सेमर कांदा है, अदरक है, हल्दी है, केवटी है, केव कांदा है, कोचई कांदा है, जिमी कांदा है, और तिखुर के कांदा है, और भेलवा है, और डूमर है, जुआर है, महुआ है, सरई है, पेड़ा है, गर्रा है, और तिखुर के पिसान है, पनीर है, तिली है, का कथे, जीरा फुल्ला है, और झुरगा, और राखड़ी है, जोंधरा के राई है, अरसी है, और फिर झुरगा है, और सरई दार है, बिजोरी है रखिया के बिजोरी, और राखड़ी भाजी है, कोदो है, और कोदो के चावल है, ओकर भी भात है, और मिर्ची है, जिलो भाजी है, चाटी भाजी है, और राहेर है, केव बरी है, और रखिया बरी है, और काय बरी, तुमा बरी, और जीरा चटनी, हाँ, मुरई बरी है, जीरा चटनी है, और इमली चटनी है, और केव चटनी है, और हिरवा, और काय, मुनगा भाजी, और हिरवा बेसन, चाटी भाजी, और सेमी, और हिरवा दार, और खट्टा भाजी। और ये साइड और, ये साइड और खट्टा। ये हाँ। साइड और। हाँ, ये है ना फिर। यह पान रोटी है। अच्छा, वो कहते हैं ना, हाँ, अंगारा रोटी। ये वाला है। हाँ, और ये उनका तो अच्छा, और ये बस्तर बियर, बोले तो सल्फी। हाँ, बस्तर बियर, छोटो सल्फी हरे। अच्छा, हाँ। और ये तोरी तेल हरे, कुसुम तेल हरे। हाँ। और ये हमर साग हरे। मड़िया पेज, धनिया, बटरा, जीरा गुंडा, हिरवा डांग कांदा और जीरा गुंडा के ये ह शरबत हरे। और ये ह नेमरी के शरबत हरे। और ये करू कांदा हरे। और वो तिखुर के पाक आलो हरे, और फरा हरे, वो मुठिया रोटी। हाँ, सरई दार होई गिस। अउ आंवरा। तो आप मन सब झन मिलके बनाए हो घर में? हाँ, सब झन मिलके एक जगह हमन बनाए हन। अकेली अकेली नहीं बनाए हन। हाँ, हाँ। हमन सबो सहे पाँचों झन हे, हाँ। बन के एहे करे हन एक जगह। अच्छा। बहुत बहुत धन्यवाद दादी। हाँ। तो मतलब हमर छत्तीसगढ़ के जितना भी मतलब जो साग सब्जी अपन यहाँ डेली यूज करथन, हाँ। मतलब खाथन, हाँ। सुबह शाम, वो बस वही मतलब आप मन हा वो करे हो ना? हाँ, सेवा सेवा बेटा। सेवा जोहार। सेवा जोहार। सेवा जोहार दीदी। आप मन ह कहाँ से हो? चोरिया से। चोरिया, यहीं से ना? हाँ। और आप मन ह अपन मन के प्रदर्शनी में का दिखात हव? हमन मन ह का प्रदर्शन करत हव आप मन? हमन मन जीरा चटनी बनाए हन। जीरा चटनी बोले तो ये? हाँ, और ये साइड? और कुटकी के कोढ़ा बनाए हन। कुटकी के कोढ़ा? हाँ, कुटकी के कोढ़ा है। हाँ। और इसमें है महुआ है, जंधरा है और जीरा है। ये कहाँ वो डाल? हाँ? पेज वगैरह में? नहीं, ऐसे खाते हैं ना। अच्छा, ऐसे खाते हैं। हाँ, ऐसे खाते हैं। और ये? मड़िया लाटा है। मड़िया लाटा। इसमें, हाँ, इसमें मड़िया का पिसान का, मड़िया पिसान का रोटी बनाते हैं। हाँ। इसके बाद तिल का भूनते हैं। हाँ। और अच्छा से तिल भून के गुड़ डालते हैं, मिक्स करते हैं, मस्त कूट के अच्छा से। हाँ, हाँ। और ऐसे और का का है? ऐसे फरा रोटी है इसमें, और मड़िया पेज का है। हाँ। इससे सब्जी वाली मन बता दी चाहिए। ये मतलब घर से एक साथ बना के लाए हो ना? हाँ, यहाँ कुल्फी है। कुल्फी। और चेपोड़ा चटनी का है। चेपोड़ा चटनी। और उसमें का है? हाँ, चाटी भाजी कोचई है, उसमें कुमड़ा भाजी है, हाँ। उसमें जिल्लो भाजी है, लाखन भाजी सेमी है। लाखन भाजी। और वो काय वाला? मुनगा भाजी। अच्छा। ऐसे अम्मट साग सेमी। और इसमें कारा खुल्ला का, और इसमें केऊ का चटनी है। केऊ चटनी। चटनी। हाँ। तो आप मन सब एक साथ मिलके बना? सब ग्रुप मिल के बनाते हैं ना इसमें। वहाँ से? हाँ, वहाँ से सात लोग। और वो साइड और? वो साइड का का है? लांदा है, लांदा। अच्छा। मड़िया का, चावल का मिला के हाँ, हाँ। बोर के बनाते हैं। तो फर्स्ट प्रदर्शनी हरे दीदी आप मन के? पहला हरे हमर मन के। देवगांव नहीं जा रहे हो पिछले टाइम? नहीं, नहीं जा रहे हैं हम। तो आगे आप मन हा अगर सिलेक्ट वगैरह हो जाता तो जाहो और? हाँ, अगर ये हो जाए तो जाए के प्रयास करबो जन हमर मन हा। चल ठीक है, धन्यवाद दीदी। तो संगवारी, कुछ ऐसे औषधि हैं जो अपन के गांव में और घर में आसानी से मिल जाथे, देख सकत हो। बहुत ही कॉमन सी औषधि है, है ना? देखो, जैसे कि बुडेरा होगे, करू कांदा होगे, काली मिर्च, हल्दी, लहसुन, नीम पत्ता, अदरक वगैरह। और ये देख सकत हो, बोड़ी मिर्च, भेलवा, अपन के गांव साइड आसानी से मिल सकत है। अखरोट के पता नहीं संगवारी हो, लेकिन ये अदरक बाकी चीज हमर गांव गंवई में आसानी से मिल जाथे। तो अब ये नोनी मन ह रखे हैं अपन मन के प्रदर्शनी में, है ना? तो देख सकत हो।